नमस्कार प्रणाम भैया लोग, स्वागत है हमारे आज के ब्लॉग में। अब हम चलत ला घूमे और दोस्तों जैसे ही लिफ्ट से देखा नीचे उतरत ला तो बाहरे देखत ला बड़ा उजियाला बा। उजियाला में तो हमहू बहुत अपने आप में स्मार्ट ने लगब। और देखत ला बड़ा घाम बा और सूर्य भगवान तो ताकत हुआ और ठीक बा भगवान, पूरा ग्राउंड में तो घामे घाम बा। और हमहू चलत हई ऑटो वाले की हन। ऑटो वाले की जात ला तो हमहू सोचत हईला कि यहाँ से कौन ऑटो जाई। तो ये सामने ढकेलत लेके आवत हम जनी में और बैठली जैसे। और यहाँ देखा खाली बा और जैसे बैठ के चलत हई हमहू देखत ला कि गाँव में शहर में बड़ा ही फर्क बा। और तो जैसे हम अली डोम्बिवली स्टेशन, आप लोगन के देखत हई कि पूरा यहाँ सब शॉर्ट ड्रेस सब चलत पहन बन के। और हमें कोनो दिक्कत ना, केहू सब पत्ती ना बा, फिर भी हम चलत हई अपने जहाँ हमके काम बा। और यहाँ देखा टिकट घर बा और टिकट हम यहाँ से लेब डोम्बिवली स्टेशन से, ओकरे बाद चलब आगे। और हम चलत ला टिकट लेबै, तब आप लोगन के दिखावत ही। तो देखा हम टिकट लेके आ गए। अब हम चलत हईला आगे और यहाँ ब्रिज के ऊपर चढ़ब जैसे वहाँ देखब कि कौन ट्रेन कहाँ जात बा। हमें जाए के बा छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनल्स। और हम चलब आगे, आप लोग बनल रहल जाई हमरे ब्लॉग में। यहाँ तो भैया जनता के भीड़ बा और डोम्बिवली स्टेशन बा और सामने जैसे घूमत हई घूम टहर के चलब। और ट्रेन आई गई बा और हम बैठब ये ट्रेन में और ठीक बा। ओकरे बाद चलत हईला ट्रेन में सवार हो, काहे कि बहुत बड़े गर्दी बा। तनी से रुकल रहल जी हमरे ब्लॉगवा में, तो जैसे भी रुकल रहल जी ने तैसे हम गाड़िया में बैठब सन न दे। जब बैठब सन न दे तो चलब फन न दे। ओकरे बाद अब तो हम बैठ ही गए गाड़ी में। ओकरे बाद बनल रहल जाई और देखा एकदम सब कैसे केहू खड़ा बा केहू बैठल बा। और ट्रेन तो एकदम अपने आप में चलत बा भैया, मज़े कुछ अलग बा चालू ट्रेन के सफ़र कैले में। और तो भाई आवे के गांव में ओहो सफ़र मज़ा होला, बट बाकी ये सफ़र में तो बहुते कुछ अलग मज़ा होला। तो देखा जी जैसे बैठल बा, जी जहाँ खड़ा बा तहाँ खड़ा बा। कुछ अगला स्टेशन आई उतर जाई तो हमहू देखत देखत सबके तंग हो गई कि हम सबके देखल क्यों हमके ना देखत बा। तो ठीक बा, कौनो बात ना हो। ये बम्बई में अइले के बाद बड़ा मज़ा बा, ये घूमत टहरत हई। अब चलत हला भाई खल्ला स्टेशन पे गइले के बाद वहाँ घूमब टहरब। आगे जैसे चलत रहा वैसे आप लोगन के दिखावत रहब। तो भैया यहाँ देखले के बाद बड़ी बड़ी बिल्डिंग, ओकरे बाद कुछ समझे में ना आवत हो कि कितना बड़ा बड़ा बिल्डिंग बा। तो हम भैया उतर गई देखत ताकत भाई खल्ला स्टेशन पे। और जैसे यहाँ चढ़ब ब्रिज पे, ओकरे बाद नीचे से यहाँ से उतरे के मिली। आप लोग कभी भी आवल गलो तो यहाँ के बैकग्राउंड ही देखल गयल हो भाई खल्ला स्टेशन। अब हम जैसे देखली यहाँ भाई खल्ला स्टेशन, ओकरे बाद चलब बाहरे। अब बाहरे यहाँ से गइले के बाद बाहरे के बैकग्राउंड देखावे के न होई, अंदर के तो देख भैल गया। तो अवल जा दोस्तों हम आप लोगन के बाहरे के बैकग्राउंड दिखावत हई। और बाहरे जैसे देखत हैला यहाँ भैया जैसे हमने गौवा के पुरनकी घर बा। और भैया एक समनवा ही बड़ा के ठे बिल्डिंग बा। हम कहली भैया इहे तो जलवा बनौले बा। तो यहाँ के देखल जाए बैकग्राउंड भाई खल्ला स्टेशन से बाहरे जब निकलल जाई तो इहे बाटे बैकग्राउंड। तो हमहू घूमत घूमत पैदल पैदल चल दहली। हम कहली भाई पैदल घूमले के मज़ा कुछ औरे बा ना। अगर ऑटो में हम बैठत हई, ऑटो में बैठ के कब तक ले जाब, अरे सनद जाब आगे छूट जाब, पैदल चला मज़ा ला एंजॉय करा। तो जैसे अइली अब्दुल कलाम मोड़ पे, तो देखल जाए ये सामने बा। और हम जैसे घूमे आईनी आगे तक, आप लोगों के एक मोड़ देखल जाता हो, ये चौक बा। मोड़ तो अपने गाँव में कहल जाला। तो जैसे ही चौक पे अइली यहाँ से देखल लग बहुत खूबसूरत नज़ारा बा। एकरे बाद अब आगे हम चलब घूमत टहरत रहा। वैसे अगर हमार वीडियो आप लोगन के पसंद आयल हुई तो एक कम से कम एक लाइक शेयर कमेंट करिया। प्यार भरा नमस्कार प्रणाम।